गुड मॉर्निंग एवरीबॉडी, कैसे हैं आप सब लोग। आई होप कि बहुत ही अच्छे हैं। शुरुआत होती है व्लॉग की हमारे कार की पेट्रोल पुरवाने से। आज जा रहे हैं बच्चों को लेके ट्रैम्पोलिन पार्क। जैसे कि आपको पता ही है, कल के व्लॉग में बताया था कि कहान का बर्थडे की सेलिब्रेशन अभी तक हमारी चल रही है, क्योंकि उसका प्लान था कि सारे फ्रेंड्स उसके और कजिन सब लोग जाए उसके साथ ट्रैम्पोलिन पार्क। तो अभी वहां पे जा रहे हैं। उससे पहले पेट्रोल पुरवा ले। मेरे पापा की तरह गिरीश भी मुझे पेट्रोल पुरवाने के लिए नहीं जाने देते अकेले। उनकी इच्छा होती है उनकी इच्छा होती है कि वो मेरी काम ये अपने आप ही करे। तो थैंक यू सो मच गिरीश। ध्यान रखो जो मेरे पापा मैं छोटी थी ना, तो 10th स्टैंडर्ड से मेरे पास वो थी स्कूटी पैप थी। तो तब से लेके जब तक शादी नहीं हुई तब तक मैं पेट्रोल पंप में पेट्रोल भरवाने के लिए नहीं गई थी। कभी कभार ऐसा हुआ होगा कि मैं गई थी, वरना पापा ही सब कुछ रेडी करके देते थे मुझे। आई स्टिल मिस दोस डेज। લાઈનમાં ચાલુ થઈ ગયા છોકરા જવા માટે। જો બધા કેટલા એક્સાઇટેડ છે જવા માટે। કહાન હેપી બર્થડે। તારો બહુ બર્થડે ચાલ્યો હે ને। નજીક નજીક બેસો બધા, નજીક નજીક બેસો, હજી નજીક। પડી જાય ને, હવે શું વાંધો, કોઈ છે હાલો બધાને। આમાં કે આમાં દેખાય સરસ। ચાલ ભાભી, ભાગે એવું છે। रेडी चलो बुल भाई चलो। अमान भूमि फेंकी दीदू।
पार्क में हमारा 1 घंटे का सेशन था, पर इतने टायर्ड हो गए हैं ना ये सारे के सारे, आते ही इतने भूखे हो गए थे तो सब लोग टूट पड़े थे। એવો પ્લાન છે કહે 10 વર્ષ સેલિબ્રેટ કરવાનો પ્લાન છે એવું જ થઈ ગયું હે કહાન આદિ માસ્ટર શેફ એમ ન થાય બે કામ એક રાજુભાઈ નસ્કોરા ન બોલવાનો એક મસ્ત ઉપાય લઈ આવ્યા છે, આપણે એ જાણીશું રાજુભાઈના શબ્દોથી. હા, પેલા લેફ્ટ હેન્ડ નો થંબ એમાં અહીંથી આ પોઈન્ટ સ્ટાર્ટ કરવાનો, આ પ્રેસ કરવાનું, બીજા કોઈને કહેવાનું કે પ્રેસ કરે, પેન હોય ને પેનના ઢાંકણાથી અને જે મોસ્ટ પેઇનફુલ પોઈન્ટ હોય ને એ માર્ક કરવાનો, ત્યાં પછી મરી મૂકી અને ત્યાં પેપર ટેપ મારી દેવાનું. આ પેપર ટેપ ને બધું બેડરૂમ માં રાખે રાજુભાઈ, ટ્રાય કરજો. હું ટ્રાય કરીશ. જેને બહુ નસ્કોરા બોલતા હોય ને એને ટ્રાય કરવાની, 3 દિવસ બાંધો નસ્કોરા બંધ. ओके, सो गुड आफ्टरनून एवरीबॉडी. नेक्स्ट डे हो गया है, अभी आज है संडे का दिन. यहाँ पे ये लोग खेल रहे थे बाहर क्योंकि थोड़ी देर के लिए सुबह सुबह बारिश हुई थी, उसके बाद अभी थोड़ी सी धूप आ गई है तो वहाँ पे, और यहाँ पे बनी हुई है चावल और मूंग की सब्जी, क्योंकि बहुत सारी कमेंट आई कल जो गिरीश को बीपी आया है ना, उसके बीपी आया मतलब बीपी हाई आ रहा है उसके लिए. तो अभी कमेंट के बारे में बात करेंगे. गिरीश कर रहे हैं अपना लंच तो उसके बारे में बात करेंगे बाद में. पहले किसी की कमेंट आई थी कि गार्लिक कैसे बोए हैं वो बता दीजिए, तो मैं दिखा ही देती हूँ आप लोगों को. बहुत ज्यादा बहुत ही अच्छा आया है. आप लोग भी उगाना, अगर आउट ऑफ कंट्री रह रहे हैं तो अभी बेस्ट टाइम है. आई थिंक ठंडी में ज्यादा होता है, अभी समर आ जाएगा ना फिर इतना ज्यादा नहीं. आदि ते गार्लिक ग्रो કર્યું તો જોયું કે નહીં કેટલું બધું આવી ગયું? You saw? This is so big. हाँ, जो ये हमने पहले बोया था और उसके बाद ये बोया था, ये आदि ने बोया था, है ना आदि? Look, धीमे धीमे आवसे. Now I see that one growing. हाँ, तो ये सारा का सारा गार्लिक अभी इतना अच्छे से बड़ा बड़ा हो जाएगा, फिर हम लोग कटिंग करेंगे. अभी तो टाइम है काटने के लिए. हाय शिवू. और ये जो हम लोग बिछाते थे ना हॉल में, तो उसको भी धो दिया आज. बारिश में वैसे भी धुल गया होगा ज़्यादा. और ये जो हमारे बाजू वाले के घर पे है ना, ये फ्लावर ऑटोमेटिक आते हैं हर साल, तो ये भी हमारे यहाँ आने लग गए हैं. देखिए कितने ब्यूटीफुल से. શું કરું गिरीश? ગટર સાફ કરવી છે હવે ઘરમાં. ના ના, સારી જ છે. લાસ્ટ યર તો કરાવી હતી. અંદર ઇનસાઇડ થી. ઇનસાઇડ થી? હા, હે, બીપી નોર્મલ થઈ ગયું લાગે. તો આપણું પહેલેથી નોર્મલ જ છે. હા ભાઈ, હા. શું આવી હતી કમેન્ટ? શેની માટે? નમક મોસ્ટલી 90% એ લોકો લખ્યું નમક ઓછું ખાવાનું. એવો છે બિનીતા એટલે કે ફર્મેન્ટેડ ફૂડ થી છે ને એનાથી બીપી માં નહીં ફરક પડે. એવું? મેન સોલ્ટ અને ગાર્લિક ખાવાનું. તો ગાર્લિક ખાવાનું. કઈક ટી કઈક કીધું તું, કઈક ટી નું શું લખેલું હતું? અર્જુના કરીને છે. હા, અર્જુના ચાલ કરીને એનો પાવડર એની ટી બનાવવાની, એમાં જેથી મધ નાખવાનું. જેથી મધ? हाँ, जेके मत ऐड करी અને ઈ પીવાનું. ये मैंने नया सुना है कुछ. मैं पहली बार टी सांभली है. हाँ, तो ये अभी हम लोग फाल्कन में जा रहे हैं तो लेके आएंगे. दूधी ज्यादातर खाने को बोला है. स्पिनिच खाने, हाँ स्पिनिच खाने को ना बोला है. पता એમાં ક્ષાર હોય એટલે મેથી કોઈ પણ હોય પાંદડાનું મેથી બધું એમાં ક્ષારનું વધારે હોય એટલે. हाँ, तो मेथी बंद कर, मीन्स के स्पिनिच कम कर लेंगे. नहीं, मैं तो खाऊंगी, मैं नहीं जिंदा रह सकती. ઓછી કરવાની, એમ જેટલું આપણે ખાઈએ એનાથી થોડું અડધી કરી નાખવાની. हाँ, એક આપણે એક દિવસે કીધું છે ને કે ખાવાનું ઓછું ને કે પોષણ ઓછું કરવાનું. पोषण ओछू करवाना, वही तो प्रॉब्लम है. पेट भर जाता है पर मन नहीं भरता. ये बहुत बड़ी प्रॉब्लम है हमारी. ना मैंने मूंग की सब्जी और राइस बनाए, तो मूंग की सब्जी में थोड़ा सा ही सोल्ट डाला था, तो इसको नहीं अच्छा लगा. शिव ने बोला थोड़ा सोल्ट डाल दो, इसमें कुछ टेस्ट ही नहीं आ रहा. पर गिरीश ने चला लिया क्योंकि अभी तो ट्राई करना ही है ना. મારે ચાલશે, મને વાંધો નહીં આવે. तो अभी तो चला नहीं पड़ेगा, कोई ऑप्शन नहीं है. मैंने भी खा लिया. હું તો પહેલેથી કહું છું, હું સોલ્ટ નું તો હું તો ઓછું જ રાખું છું. यहाँ पे बाप बेटे की कुश्ती चल रही है. शिवांश ने गिव अप कर लिया.
સ્ટ્રેચ આઉટ કરું તાર બોડી ને ચાલ. તમને જરૂર વધારે છે હા તો લે કર ને. નહીં મને નહીં કરું મને તો આવું કરીને તો હું તો ડેઈલી કરાવું સ્ટ્રેચ આઉટ. તમને સ્ટ્રેચ કરાવવામાં છે ને બીજા સામે વાળાને જરૂર પડી જાય સ્ટ્રેચ કરવાની तो जिम जाते हैं ना लेने के लिए मेंबरशिप आज जाना है कल કાલે જઈશું બંને ના. ओके आदि का टर्न आ गया है अभी દાદી મોટી નથી થઈ. આદિ અહીં લોક કરી દે બંને આંગળી જો આ રીતે આમ જો. જો જો એનું ખસી નો જાય કઈ ઓકે પછી આમ કર નીચે કરે પછી અહીંથી આમ કરવાનું ઓહો હા, એ નાતું કાપડ પછી અહીંથી बस लो वाकशे ने ओ आदि नु पेट तो थोड़ी सी अच्छी धूप देख ली ना तो हम सब के सब आ गए बाहर धूप सेकने के लिए इतनी बढ़िया सी आ गई धूप थोड़ी देर के लिए सेक लेते हैं कितना है टेम्परेचर अराउंड 15 है ना जैकेट के बगैर हम लोग बाहर निकल सकते हैं आज तो ऐसा हो रहा है तो अभी जाना है थोड़ा बहुत ग्रोसरी शॉप करने के लिए वो वीडियो आएगा कल के ब्लॉग में तो बस अभी वीडियो का आ जाओ अभी वीडियो का एंड कर लेते हैं आने तो समर आ गयो है चल वीडियो ने एंड तू ज कर दे चल Subscribe, like, so you don't miss any video. Share, comment. Bye. बाय